ये नू कह बोल्या, तू बागड़ी बुगड़ी आली बढ़िया कह, वा कह दे। भाई साहब, ये भारत देश है अर भारत देश में भी हम हैं हरियाणा के। परमात्मा ने घड़े और ढाल राखे हैं हम। परिचय करवाऊं आपको, हरियाणा कैसा होता है। हरियाणा में मरता हुआ आदमी चुटकुला सुना सकता है, उसको हरियाणा कहते हैं। हरियाणा में बाबू नै दाग देण जांगे छोरे, बाबू गुजर जाएगा, दोनों भाई कांधे लाग रहेंगे, कांधिये दाग देण जा है। दाग देंदी हाण भी उस अर्थी नै ठा रे, उड़े भी चुटकुला कह देंगे। छोरा नू कह, बाबू किमे घणा ए भारी हो गया रे। दूसरा नू कहेगा, 6 महीने हो गए बीमार होए, खावै अर सोवै, भारी ए होगा। इसको हरियाणा कहते हैं। हम ऐसी जगह पे रहते हैं। म्हारे तो छोटे से बाळक नै टोक लियो जी, थापर साहब, छोटे से बाळक नै टोक लियो। वो मास्टर बोल्या स्कूल में, बोल्या, छोरे, बोल्या, हाँ जी। बोल्या, ABCD सुणा। न्यू बोल्या, जी, ABCD। New बोल्या, और सुणा। बोल्या, और ठीक ठाक जी, अपणी सुणाओ। म्हारले नै तो छेड़ण की जरूरत है, फेस तीनूं फेसां में पुट लाल मलाई। वो कदम कदम पे बदले पाणी, चार कदम पे वाणी, ऐसी कहावत है हिंदुस्तान में। 4 कोस पे भाषा बहुत बदल जा है। म्हारे हिसार तै ऊपर एरिया है नरवाणा कैथल, उड़ै इसे खसम हैं, वहाँ ऊ की मात्रा जैसे डिक्शनरी में ही नहीं है। ऊ की मात्रा जणू उन खातर बणी ए नहीं। नू कहेंगे सुनार की दुकान आगे लगाई खड़ी थी, ना सुनार के, ना दुकान के, ना लुगाई के, ऊ की मात्रा खा जाएंगे। एक हरियाणा में दादरी कूद जाओ, दादरी तै आगै नै टप जाओ, वह तो मात्रा खावै हैं, वह कसाई इतने भूंडे सैं, वह धक्के तै मात्रा चढ़ावै हैं। नू कहेंगे, रे फोन क्या का तेरे पर? नू कहेंगे, आइडियो को थो। अंग्रेजी कै भी मात्रा। देख, के करें भाई? ओड़ै नै तो जै इस साइड का मास्टर लाग जा ना कोए स्कूल में पढ़ाणिया, अर जब मास्टर चल्या जा क्लास में, उस मास्टर नै जो सरकार तनख्वाह दे है, उस तै डबल देणी चाहिए, उस साइड बदली होए पाछे। क्यों, वो बाळकां नै क्यूकर पढ़ावेगा? बच्चों, DOG dog, dog मायने कुत्ता, कुत्ता मायने कुत्तो। क्यों, कुत्तो भी ना उनकै कुत्ता समझ में आवै ना। प्योर हो, एक कंडक्टर लाग गया न्यू लुहारू कानी का, अर उसनै बिचारे नै कदे गंडा नहीं देख्या था, फोटुआं में देख राख्या था, के टेलीविजन में गंडा देख राख्या था। अर वो लाग गया कंडक्टर रोडवेज में। लुहारू तै बस चालै चंडीगढ़, इब तराई के इलाके में कै जावै, उड़ै भी जो गंडे गंडे हो। इब वो कंडक्टर टिकट काटै, राह में तै एक सवारी चढ़ ली गंडा लेके। इब वा सवारी गंडा चूसती जा, कंडक्टर पाछली सीट पर बैठ्या। इब वो गंडा चूसै, छोतक पाछै नै बगा दे। दो पोरी रह गई गंडे में, अर उस सवारी नै पाछै नै देख्या, एक भी छोतक ना पाया। उसनै सोच्या, यार, के रासा है यो, गंडा सारा पूरा हो लिया अर छोतक एक नहीं। वो उस पोरी का छोल के छोतक अर पाछै नै बगाया अर खो पर को ध्यान दिया। वो कंडक्टर बिचारा उन छोतकां नै चूसै। वा सवारी न्यू बोली उसनै, ए, बोल्या, नाश हो लिया रे देश का। बोल्या, के बात है? बोल्या, डूब के मर जा, नाश हो लिया तेरा। बोल्या, न्यू क्यूकर हो गयो? है, बोल्या, छोतक भी चूसण की चीज है। वो बागड़ी न्यू बोल्या, नाश तो तेरो हो गयो। बोल्या, मेरा क्यूकर हो गया? है, बोल्या, कमीण, छोतक में भी तू टोपो नहीं छोड़ रह्यो।